ए बोड़िया, रोटी ल्या दे। रोटी तो ताऊ बणाई ना है इब्बे। ए भाई, रोटी तो बणाणी थी, इब नैणा बासी कुकर जाऊं, अर उन्नै डांगरां नै वार होण लाग री है। पहले बाजर का भरोटा लियाओ, पाछै डांगर खोल लियो। ठीक सै बा बोड़िया, पहले जुआर ल्या द्यूं हूँ, लगा ले खिचड़ी। ल्याऊं सूं। थारी भवानी बास करो माई घट के पर। और भी किमे ल्याऊं के ताऊ? और के ल्याओगी भाई, रोटी तन्नै बणाई कोनी है, खा ल्यूँ मैं खिचड़ी। अर ल्याऊंगा मैं जुआर, कोई बात कोनी, थाम आराम कर ल्यो, हैं? ठीक सै। ल्याऊंगा भाज के मैं घास ल्याऊंगा। इस छोरे नै टोक कोनी। इस छोरे की तन्नै बिरान माटी करवा राखी है। क्यों, मन्नै के कर दिया इसा जो इसकी बिरान माटी करवा राखी है? घणी स्याणी ना बणै, मन्नै तेरा सारा बेरा है। तन्नै बडला छोड़ के अर छोटला गेड़ा में दुआ दिया। अच्छा, तेरा कहणे का मतलब यो सै अक इसका तो किते रिश्ता बणै कोनी रे, अर छोटणा नै ब्याहूं नी रे, उन्नै भी रांडा हांडा द्यूं के इसकी ढाळ? बाबू, क्यां तै लड़ण लाग रहे हो? पराटा ब्याह गया नै, अपणे घर की नाम ना चलेगी। कोई दिक्कत कोनी, मेरी दाऊं सेवा होण लाग रही है। देख ले, कितना संतोषी छोरा है, बासी खिचड़ी खाण लाग रहा है, अर फेर भी न्यू कह है, बाबू मेरी तो बढ़िया सेवा होण लाग रही है। खिचड़ी के भुंडी हो है? छोटला नै कोनी देंदी? छोटला तो बचपन तै ए कोनी खांदा, अर आली पालिया की तो खिचड़ी आया करै सै। न्यूए वहम करे राखै बेफालतू का। बता किमे दो बात कर रहे हैं छोरे गेल। ठीक सै। ठीक सै। अरे कित जा है? आज डांगर कोनी खोलै? दाती पल्ली ठा ली। बाबू, पहले जुआर की भरोटी लेणी है, ये बहू की आसंग कोनी, आगे खोलूंगा डांगर। ठीक सै। मैं भी एक बार मंदिर में जा आऊं हूँ, सत्संग हो रहा है उड़ै। कर ले आराम। ये रेशमी जुल्फें, ये शरबती आंखें, ये रेशमी जुल्फें, ये शरबती आंखें, इन्हें देख कर जी रहे हैं सभी, इन्हें देख कर जी रहे हैं सभी। देख ले, छोरे ती रोटी बणा के कोनी दी गई, बोली मेरा सर दुखै है। अर इब या रील बणाण लाग री फोन पे। हाँ भाई हनुमान, किस तरह गेड़ा मारया? गेड़ा तो के मारया भाई, पवन की बिरान माटी हो रही है, अर कित्ते भी करवा, पवन का रिश्ता करवा तू। भाई, बिरान माटी तो मन्नै अपणे हाथां कर राखी सै। बडला छोड़ के छोटे का ब्याह कर दिया। इब इसकी उम्र भी जाण लाग रही है, किस तरह का ब्याह करवा द्यूं मैं? हाँ, बस एक काम हो सकै है। के काम हो सकै है, बता। पवन खातर तो मैं सारे जुगाड़ कर सकूं हूँ, बस ब्याह आ जा। भाई, घणा उतावळापन मतना दिखावै, सच्चाई कड़वी हो है। पवन का ब्याह सिर्फ अड्डे सड्डे में हो सकै है। थारी छोरी नैना ही ब्याहण जोगी हो रही है, उसके बदले में करवा सकूं हूँ। फिर के दिक्कत है? आजकल तो दुनिया करै है। फिर छोरी खातर ढंग सर का छोरा देखिए। इसे रिश्ते तो मेरे धोरै बहुत घणे सैं, चाहे सांझ पहला करवा ले। तू बात कर ले भाई, मैं भी घर नै बतला ल्यूँ हूँ। ठीक सै भाई, बतला ले अर बता दिए मन्नै। ठीक सै, राम राम। राम राम। देख बेटा केपी, तेरी बेबे खातर यो छोरा देख्या है मन्नै, अर या सै इसकी छोटी बेबे। ये राजी सै, तू बता दे तेरी के सलाह है? अंकल जी, जो आपने लड़का देख्या मेरी भाण खातर, देखो, यो तो है मेरा पसंद, और इसकी भाण भी मन्नै पसंद है, लेकिन मैं नू चाहूँ हूँ कि एक बार इसतै दो बात कर ल्यूँ, इसके मन में के है, या जाननी भी जरूरी है। यो इब्बे पहले इसी बात करण लाग रहा, अक छोरी तै बात करूंगा, मेरा पसंद कोन्या यो रिश्ता, मैं ना करूं, आगे के न्याल करेगा? अरे बातें करण की तो कही है, अर आजकल यो चलन हो रहा है, नैना मेरी के किमे लागदी कोनी, मैं इसका बुरा सोचूंगा? बाबू, बुरा तो मानियो ना, बाकी मेरा यो कहणा है, यो छोरा मेरा पसंद कोनी। अपणी नैना कित अर यो कित। मन्नै आज महसूस होया है, सारे घर के तेज होगे थाम तो, मैं ही पीछे रह गया, थारे पे डट्या कोन जा। बाकी आप कितने पढ़ रहे हो जी? मैं तो जी 9 पढ़ रहा हूँ। फिर तन्नै शर्म कोनी आई? आड़ै मुंह ठा के आ गया। अरे इसा ए तू, इसा ए तन्नै ल्याणी आ। अर थाम तो बुजुर्ग हो, थामनै तो ज्ञान होगा, बाळकां की जोड़ी बिठाया करै। अर म्हारे धोरै म्हारी बेबे इतनी फालतू कोनी अक इसकी जिंदगी खराब कर द्यां, किसे के भी गळ में घाल द्यां। फेर थारला अफसर लाग रहा है। अरे कम तै कम न्यू सोच ले, रिश्ता करवाण लाग रहा हूँ। मैं ना आई घर में, तेरा बाप आया था झोली पसार के, अक मेरे छोरे का रिश्ता करवा दो, अर तम आदमी नै बुला के न्यू बेइज्जती करोगे? हाँ ओ कुंडू, तेरे बरगा बेशरम आदमी तो किते देखणा में ना आवै। तेरी इतनी बेइज्जती होण लाग रही, फेर भी बैठा आड़ै धरणा टेक के। मन्नै पेट पाड़ के जाम राखी है या छोरी, मैं ना ब्याहूं बदला में। असली बात बता दूं, तेरे चरड़ का उठेगा, यो छोरा तेरा कोन्या, ज्यां ती तू इसका रिश्ता करवा के राजी कोन्या। चाचा। घणा। बस, आगे मैं किम्मे कोनी सुणना चाहता। रुक जा रे। ना, मन्नै कोनी करवाणा मां ब्याह। ना, तू आड़ै रिश्ता करवाणा था कि म्हारे पाड़ तिवाड़े करवाणा था? क्या है? आया तो रिश्ता ही करवाणा था मैं, पर थारे कर्म कोन्या। नहीं करना रिश्ता, तू जा। अंकल, चलो, कोई बात नहीं। राम राम। देख ले। के मारे घर के? तो ठीक, बाबू ठीक कह है। तन्नै इसा ए पाया के यो रिश्ते करवाण नै? मेरी माँ नै कदे सौतेलापन कोनी बरत्या मेरे गेली। ये करवा देंगे ना यो फिर। मेरा भाई सै, क्यों म्हारे घर नै जूत बजवाओ है? अर तन्नै भी ये पाओ है। जा छोड़। मैं ठीक सूं। झोली पसारण चल है। क्यों किसे धोरै जा कर तू? तो दोनों घर बस जा रे। तो ये बस रहा, क्यों उजड़ रहा है? बस रहा है। कोनी द्यां छोरी नै उड़ै। अरे मेरा बस रहा, मैं कौन सा सुखी पा रहा हूँ? देख ले इसनै, भाज्या सै उड़ै, चल्या जा कुंडू धोरै, रिश्ते को होवै ना। तो बिरान माटी छोरे की मेरे पै तो कोन देखी जा। बढ़िया करया बेटा तन्नै, सुथरी शुरुआत करी। तो माँ, मन्नै भी बेरा है, जो इस ठणोई का ब्याह हो गया तो जमीन दो हिस्स्यां में बट जाएगी, अर मैं जमीन का एक कतरा भी अलग ना जाण दूं। ठीक सै बेटा, तीनों जणे एक बात राख्या करो। ज्यां तै तो मन्नै कही थी माँ, अक इसका जोड़ कोनी मिलता नैना का, छोरा पसंद कोन्या मन्नै। बेटा, इब तेरा बाबू का एज पाटा सै, यो हांडै जणा जणा नै कहंदा, ब्याह द्यूं, ब्याह द्यूं। बाबू नै कहण दे ना माँ, अपणी तीनुआं की एक बात होणी चाहिए। अर जेठ जी नै विश्वास सै ही अक ये अपणे सै। फ्री का नौकर थारा है, जितना फायदा ठाया जा ना, उतना ठा ल्यो। ये ठीक सै बेटी, तेरा बाबू नै तो मैं आपै काबू में कर ल्यूंगी, अर जितना काम करवाया जा ना, उतना करवा ल्यो। अर माँ, या राय भी मेरे तै तो इस्से नै दी थी, अक तू बस थोड़ी हिसार दिए। हाँ। बचदी नै तो मैं आपे पास दूंगी। अर वाए बणी, मन्नै तो तिल्ली काढ़ी काढ़ी थी, कुइयां चसी अर कुइयां वा आग लागी, बेरा भी कोनी पाट्या। ठीक सै, चंट है बहू, जब तक काम चल रहा है अपणा। अरे भाई, नू पड़ी पड़ी ठीक कोनी हो, ढंग सर का डॉक्टर नै दिखा ले। फराटा। हाँ बाबू। कड़ै जा है? बाबू, ओड़ बड़ा हो गया, पर तन्नै नू कोन बेरा अक कड़े कोन लगाया करै कितै कोई जावै तो। तो बेटी, मन्नै पूछी ए तो है। मेरली साली का जन्मदिन है, उड़ै जावां हां। अरे, तेरा भाई तो बीमार पड़्या है अर तू सालियां के जन्मदिन मनांदा हांडै है। बाबू, एकला भाई तै काम थोड़ी ना चाल जागा, रिश्तेदारी भी तो जरूरी होगी। जब उड़ै नहीं गया तो या भी रुस्सेगी अर वा भी रुस्सेगी। इसतै बढ़िया तो भाई ए गाम में जाके दवाई लिया होगा। इसका मतलब तो यो हो गया, तन्नै भाई कोन चाहिए, लुगाई चाहिए है। कहणा तो कोनी चाहूँ था, पर आपनै मजबूर कर दिया। मन्नै भाई नहीं, लुगाई चाहिए है। अरे भाई, तू जा आ, मैं ठीक सूं, ना तो वो बुरा मानेंगे। संतोखी बाळक तो बहुत देखे, फेर तेरे तै तळै तळै, अर इतना सीळा, लोग तो तेरा नाजायज फायदा ठाण लाग रहे हैं, अर तेरा भामा ए कोनी। किम्मे फायदा कोन ठांदे बाबू, ये तो नजर का फेर हो। मैं न्यू करूँ, भैंसां नै पाणी प्या ल्याऊँ। बैठा रह रे, देख ले, बुखार में सिलगण लाग रहा है, अर इब भी काम की लाग रही है। मैं प्या ल्याऊंगा अर हंडा भी ल्याऊंगा। लेट जा आराम तै। सतीश नै कह दियो, कोई टिक्का टाक्का ला जाएगा। भेजू हूँ। खोला लिकड़ ले। हाय बकीली काड़ा पितर है। लोटण दे। अरे कई देर होगी बैठे नै। मन्नै तेरे तै काम था यार। बोल भाई। और डांगर कोनी डाट ले? डाट ल्यूँगा, तै कित जा है? मैं यार, मेरा बाबू न्यू कहै, वो छोरी देख के आवांगे। छोरी देखण? फेर परिवार जाया करै, तू देखण जागा? अरे जा तो घर के करैं, पर मेरा बाप न्यू कहै, जै सेटिंग बैठ गई ना, तो लपेट के ले आवांगे, मतलब ब्याह करके। अरे भाई का घर बसदा हो तो मेरे के दिक्कत सै, चाहे 2 दिन में आ जाइए, डांगरां नै मैं आप संभाल ल्यूँगा। 2 दिन में क्या, ना सांझ नै लेंगे, ले डंडका और ले ले। ठीक सै, हाँ। जा आ। अगर ना छोड़ दी जब मैं नहीं आन पाऊँ तो। ठीक सै। और बांध देगी, हैं? हाँ, ठीक। ठीक सै। देख भाई हनुमान, या है मेरे साले की छोरी। वो न्यू कह्या करै, होणी बलवान हो है। ब्याह के 6 महीने पाछे इसके घर आले का एक्सीडेंट हो गया था, वो गुजर गया था। बस रिश्ता तो मैं कर द्यूँ, दिक्कत एक आवै है। बोल भाई, के दिक्कत है? दिक्कत या सै भाई, तेरा परिवार सै घणा बढ़िया, पवन का भला ना करणा चाहते वे। मन्नै ये बाल गाम में धोले ना कर रखे, माणस पछाणे हैं, इसमें कोई कमी ना है। पर मैं न्यू सोचूं हूँ, काल नै छोरी नै कोई दिक्कत ना हो जा। भाई, इस बात की जम्मा भी चिंता ना करै, मेरे घर की ओड़ की मैं फुल जिम्मेदारी ल्यूँ हूँ। अरे मेरे परिवार नै तेरी इतनी बेइज्जती करी, धक्के मार के काढ्या, अर तन्नै मेरे छोरे का रिश्ता करा दिया, अपणे साले की छोरी दुआई। मैं जिंदगी भर तेरा शुक्रगुजार रहूँगा। अरे जिम्मेवारी की बात तो न्यू सै हनुमान, आपां बचपन में गैल खेले होड़ सां, चाहे तो उसकी लिहाज मान ले, ना इन बालकां के संजोग मान ले। यो रिश्ता तो होणा था ए। बाकी फेर क्यूँ ढील बरतण लाग रहे हो? हालातां नै देख के देख, फेरे तो करवा नहीं सकते, वो चुन्नी उढ़ा दो। अरे भाई, बेशक इसनै ले जाओ। ले बेटा, क्यों देर करी? बाबू, एक गलती कोनी कर दी आपां? के? ना आपां भाई नै ले आए, ना माँ नै ले आए। मैं आप समझा दूंगा उन्नै। दिल में बसा के तुझे दुनिया भुलाई रे। जींदे रहो दोनों। सारा जग छोड़ा बेटा, हुई। उस परिवार का ध्यान रखिए तू हमेशा। मैं तो आज के बाद तेरा यो परिवार कोन्या, वो ही है। यो तेरा बाप खड़ा है। बेटी, तू चिंता मतना करै। मन्नै बेरा है इस टाइम पे बाबू की याद आवै है, पर वो सै ए इसा, दारूबाज सै। काल नै तेरा रिश्ता भी ना किसे घर में कर देगा। अरे यो घर, यो घर तो मेरा देखा भाळा है, तू राज करेगी उड़ै। बस मेरी इज्जत का ख्याल रखिए। ना फूफा, बिल्कुल भी चिंता ना करै, तेरी पगड़ी कै दाग कोनी लागण दूं। ठीक सै, क्यों वार कराई? ठीक सै जी। अरे कित गई? आरता थाळ लिया, बहू आगी। हाँ, शर्म लिहाज तो सै ए कोनी तेरै, तेरै भी कर दूं तो आरता, बहू बहू कह के, अरे ले, और इसा बहू ना, तू इस विधवा नै ब्याह ल्याया, धोली साड़ी पहर कै आ गया, मुर्दा नै पहराया करै, क्यों म्हारे ढूंढ में सुण का सुण कर दिए। रांड नै छाती में पां ला दिए मेरे तो, मैं बताऊंगा इसे। मार नहीं दे। तू मार नहीं देगा मेरा, बता दिए। तू भी मार देगा। न्यू क्यूकर मारै बाबू तू? ना, मेरी जिम्मेदारी ब्याह के ले आया हूँ मैं। बता दिया तेरे ती। तो फिर मार तू मेरे है। अरे मैं तो छोरे नै ब्याह के ले आया, अर या बहू नै मुर्दा बतावै है, मर्द माणस कै छो कोनी आवै। बाबू गुस्सा में ना हो, जै यो ही काम सारां की सलाह तै होता तो के लड़ाई होती घर में? थम चोरी तै जेठ जी नै ब्याह ल्याए, हम के नाटां थे? भाभी, घर में दुश्मन भी आ जावै ना एक बारी, तो उसका भी सम्मान करया जावै है, या तो फेर भी आपणी ए है। थमनै तो घर में बड़ते ए कलेश कर लिया, किमे तो शरमा ल्यो। ए बेटी, ये कोनी शरमावै, बेशरम सै। अर गोला माणस जूत खाए बिना मान्नै कोनी। डट जाओ बापू, क्यों गुस्सा करो हो? बात सुन लो भाई सारे, इस बहू नै मैं मेरी जिम्मेदारी पर ले रहा हूँ, अर कोई इसती बोलैगा ना, वो मेरा सबतै बड़ा दुश्मन होगा। बाबू, घर दुश्मनी तै कोनी, प्यार तै चाल्या करै। अरे माँ, हो गया जो हो गया, तू भी बात नै समझण की कोशिश कर। ठीक सै, भाई का भी घर बस गया, आपां तो खुश हाँ। बस दुख तो बाबू इसे बात का है, अक म्हारे तै पूछी कोनी, ना तो के बेरा और बढ़िया होंदा प्रोग्राम। भाई, इसे बात का दुख मेरै सै, जो बूझी कोनी इसनै। ना पवन के मेरा दुश्मन सै, यो भी तो मेरा बेटा सै। ले ले माँ का आशीर्वाद। आजा बेटी, भगवान सुख शांति राखै थमनै। ये तो न्यू बांगड़ ठा कै भाज ले, बुढ़ापा में गेर खा रहा। आ जाओ। ले एक भाई गिलास नै। अरे। हाँ माँ। कल तन्नै क्यां तै रोकी थी मैं? माँ, तू तो करे मूर्खां आली बात है, तू तो एक तरफा होगी थी। आपां नै पवन की नजरां में भी तो साबित रहना है। अर ज्यांतै बात बात में मन्नै इशारा दिया था। माँ, तू समझण की कोशिश कर। अर रही बात उस लुगावड़ी की, उसनै काढणा तो मेरा काम है। अर रही बात उस लुगावड़ी की, तो इसा काम कर दूंगा, अपणा लठ भी साबित रह जाएगा अर सांप नै भी मार देंगे। थम के पहेली सी बुझाओ हो, मेरे तो समझ में ही ना आ रही। अरे वो अपणा घर नै आ ही गई, तो थम के समाधान कर सको हो? आपां नै तो स्वीकारनी पड़ेगी। ए बेटी, तू घणा दिमाग पै जोर ना दे, जिस तरह यो कहण लाग रहे नै, न्यूए चाले जा। ठीक सै माँ। इब तेरी बताऊं, तन्नै के करणा है? काम कम अर फंड ज्यादा। आगे का काम मेरा है, मैं अपणा आप संभाल ल्यूंगा। फंड तो मैं आप कर ल्यूंगी, बाकी मैं चाहूँ भी नू ही सूं, या दिव्या घर में नहीं रहणी चाहिए। अर जेठ जी अपणा आगे नू ही नौकरां की ज्यूं काम करे जावें। ठीक। काट ले बिछानी सट दे सी। काट रहे सां। दिव्या रे, अरे कित गई? हाँ। डांगरां नै खोल ल्यूंगा, रोटी घाल दे नै। रोटी तो कोनी बणाई, आटा भे के रख राख्या है, के बासी बणा के खुआ दूं? गरम गरम बणाऊंगी, फेर टिंडी का घी घाल खाइए। और भी किमे ल्याऊं के ताऊ? और के ल्याओगी भाई, रोटी तन्नै बणाई कोनी है, खा लेवां मैं खिचड़ी। के हो गया, के सोचण लाग गए? बस बीत्या हुआ कल याद आ गया था। नू बताओ, यो के भेष बणा रख्या है? अरे के हो गया, बस नुए। जो कपड़े धो के धर रखे ना, उननै पहर ल्यो। ये थमनै कोनी धोणे रहे, मन्नै धोणे रहे हैं। ठीक सै, जज साहब आ जाओ। हाँ, तो पहले इन कपड़ां नै बदल लो, नहा धो ल्यो, उनके बाद रोटी घाल के ल्याऊँ हूँ। ठीक सै। अरे क्यां में रहगी, आ जा ना। क्यां में कोनी रही। हाँ। मैं नू कह थी, आपां एकले जावांगे, उननै भी बोल लेना, दोनों जणे तावले काट आवांगे। अरे फराटा, अरे उरै आइए भाई एक बार। हाँ भाई। भाई नू है, मान ले आपां चारों चालांगे ना, तो तावला कट जा बाजरा। फेर डांगर भी इतने हैं, मान ले घर आला काम भी सुलट जाएगा। चाल पड़दे भाई, पर तन्नै बेरा है, मेरा तो ड्यूटी का टाइम हो लिया है, ले बस नहा धो के लिकड़ूंगा। और के, मेरे तो मोटे मोटे दाफड़ निकल आवे हैं। इतने रुपये मजदूरां नै देओगे, इतने डॉक्टरां नै दे आओगे। कोई बात ना भाई, थम घर का कर लियो। ठीक सै बेटा, थम चले जाओ दोनों जणे। आजा। छोड़, मेरे पे भी कोनी बणे, इसकै एलर्जी हो तो मेरे भी एलर्जी होवे है। तो चाल ना, क्यों टेंशन ले रही है? कह तो दी, मेरे पे कोनी हो, मेरे पे लावणी। एक माणस। अरे हो जा, जी मन्नै कोनी ला, चाल आगे ना। ना जाती मैं। भाई। कोनी जा? मारया थोड़ी ना कर भाई, कोई बात कोनी, मैं दिहाड़ी पे कटवा लूंगा, तनख्वाह होगी वा मजदूर दे देंगे, पर भाभी क्यों मारो हो? अरे बात मानने कोनी, कहणा इसे जमा इसने। के कहणा कोनी मानूं? एक आदमी तो बळद की ढाल कमाई जा, एक साहूकार की बैठ के घर का खा ले। तो बाजरा तो काटण की जानदी कोनी, लेकिन म्हारे घर में फूट गेरण लाग रही है। अरे आगे कोनी हो? कोनी जाऊं मैं। मैं मार दूंगा, देख ले। रहण दे ताऊ, चल कर आओ फिर। मारया करें सै के बहू कै, हैं? बावळा हो रह्या सै तू। जा बेटी, चली जा गेल, किमे कटाऊ सा काट लिए, और के करेगी? भीतर आराम कर ले, ना जाइए तू। कोनी जाऊं तो मैं। ठीक सै, मैं एकला काट लूंगा। और खेत में रोटी लेके ना जाइए, मैं जीता मार दूंगा रे। भाई, के हो गया? किमे बताओगा? इसा भूंडा मुंह कर रहा। भूंडा मुंह सागी कर रहा हूँ भाई। 10 लाख का तो जूत लग गया, नौकरी तै काढेंगे वो न्यारा, अर मन माना काटणी पड़ जा जेल भी। तो या बणी कुकर? नू तो मेरे भी समझ तै बाहर है। 6 साल तै एक ए काम करण लाग रहा हूँ और वो ए काम गलत हो गया। इब भगवान जाणे, याद भी खूब आच्छे दाऊं है, इसा कुछ तो मन्नै करया भी कोनी। रै फराटा। राम राम पंडित जी। राम राम भाई। फरमाओ। फरमाणा के था, वो तन्नै कही थी ना कि मेरे नाम तै कुंडली देखिए। हाँ। तो मैं तेरे नाम तै कुंडली देखी है भाई। फिर के रहा? थारै एक महीना पहले कोई नया सदस्य आया था के? आया था पंडित जी। उसकै शनि का दोष है, उसका कारण तेरा नुकसान हुआ है। पंडित जी, किमे चेत में भी है? किसे के ऊपर झूठा आरोप लाण लाग रहा, ला लिया तिलक अर पहर लिया जनेऊ, ये बूझा करया करे तू। अरे पवन, इस पंडत का क्यों कसूर काढै सै? बात तेरी लुगाई पै आगी, अर फराटा तै आज ताईं नुकसान कोनी होया। माँ बेटे नै चाले पाड़ण में कोई कसर कोनी छोड़ राखी। इस छोरा का घर बस रहा है ना, थारा पायां नीचे आग बळ रही है। बाबू, लुगाई घर की लक्ष्मी होवै है, पर या होणी है, अर जिसकै दर्द होवै है ना तकलीफ का, उस्से नै बेरा होवै है। सारा नुकसान म्हारै लागण लाग रहा है। आए बोड़िया, यो थारा अर म्हारा कड़ तै आ गया? नुकसान तो मेरे भाई का होया है। भाइयां न्यारे ना पाड़ै, या बात कह के। भाई, इन लुगाइयां के कहण तै आपां न्यारे थोड़ी ना पाटांगे। बाकी अपणे पै जो विपता पड़ रही है, आपां नै उसका समाधान पै ध्यान देणा चाहिए। और उसका समाधान यो है, जो अपणी जमीन है, उसनै बेच द्यां हां, सिर्फ उससे तो अपणी भरपाई हो सकै है। 10 लाख तो कैश देणे हैं, फिर अगले नै मुकदमा करवा राख्या है, तो पुलिस आले तै भी, देख भाई, सारयां नै बेरा है, रपिये तो देणे पड़ेंगे। हाँ भाई, जमीन तू तेरे हिस्से की बेच, इस आली कै के मांगै? कबाड़े तो तन्नै करे हैं। बाबू, थम भी या बात कहो, मन्नै जमीन कोनी चाहिए, परिवार चाहिए, जमीन तो फेर हो जाएगी। बेटा, इब तै जमीन नै बेच देगा, आगे के बेचेगा? या करड़ाई तो घर में रहेगी, फेर ढूंढ नै बेच कर रोड पै बैठेगा। भाई पवन और फराटा, मेरी बात सुनो, इस समस्या नै इतना घर नै रखोगे ना, न्यूए नुकसान होगा, किमे न किमे इसका समाधान काढ ल्यो। कोई बात नहीं, काढ लें पंडित जी, तू जा। ठीक सै, मैं जाऊँ भाई, और ध्यान राखिए रे। ठीक है पंडित जी। भाई, तू कागज बना जमीन के, मैं साइन कर दूंगा, जो मेरे हिस्से की है। और हिस्सा तो को तेरा न को मेरा ही, बता बाबू और माँ बैठे हैं। भाई, बात तेरी सौ आने की है, बाकी मन्नै तेरे तै खोल के बताई थी, रुपया तीन जगह जावैगा, तो सिर्फ मेरे हिस्से की जमीन बेचण तै काम कोनी चालै, जमीन तो सारी ए देणी पड़ेगी। भाई, कोई दिक्कत कोनी, जड़ै तू कहेगा मैं उड़ै साइन कर दूंगा। अर माँ, तू के कह थी, या करड़ाई तो घर तै कोनी लिकड़ी, या मेरे गेल रहेगी, अर घर नै कोनी रहवै। आजा। थमनै सही करया है, विभीषण नै घर तै काढण लाग रहे हो। बाबू, यो भी विभीषण है, सूर्पणखा नै ल्याया, वा कोनी दिखदी थमनै? भाई देख, सारी बात ठीक सै, फिर इसकी बेइज्जती ना करै, या तेरी भाभी लागै है। भाई, गलती होगी। इसी कोई बात कोनी बेटा, ठीक सै। मैं भी चालूंगा पवन, मैं कोनी रहूँ आड़ै इनकै धोरै। हाँ, जा, जा, फेर तेरा जी ना लागदा तो आड़ै। कोनी लागदा मेरा। बड्डे बहू बेटे धोरै रह लिए। बाबू, बुरा ना मानियो, नू है, उड़ै रह के थम सुखी रहोगे, आड़ै रह के हम सुखी रहांगे। कट्ठा रहण के चक्कर में रोज का जूता पुजारी होगी। ठीक सै। क्यों टेंशन ले रहा, जाण दे नै फिर। हाँ, खुश रहो थम। ठीक है बाबू। माँ थारै धोरै रही, बाबू उस धोरै रह जाएगा। मन्नै नू बताओ, सच में थारा नुकसान लाग गया के? अरे कित का नुकसान? यो तो मैं 420 बन के दिखाऊं था, पर मैं नू सोचूं था अक दिव्या दिव्या लिकड़ जाएगी। मन्नै नू थोड़ी न बेरा था अक अपणा नौकर भी उसके गेल ही चल्या जागा। या बात तो आप सही कहो हो, था तो वो अपणा नौकर ही। अर भूखे नै के चाहिए? दो रोटी। जमीन गई आपां नै मिल, वे अपणा लेके चाहे किम्मे करो, कुआं में पड़ो, झेरा में निकलो, आपां नै क्यों टेंशन करनी है? अरे इब टेंशन क्यां की, टेंशन तो घर तै गई। अर तन्नै बेरा है ना, थोड़ा कमजोर हो गया अर मेरै हराम का हजम हो है, तो खाण पीण का स्पेशल ध्यान राखिए अपणे। एक टाइम तो नू ला ले चूरमा बांध दे, परमानेंट बनाणा है तो बनाणा ही है। चूरमा की क्यों मन में राखो, काल करे सो आज कर, अर आज करे सो ईब, ईब ल्याई बणा के। थोड़ा टपक दाण दिए, के क्या करो, पचकरी आला। पिचकारी। आंगलियां में तै लिकड़ना चाहिए। ठीक सै, ल्याऊं हूँ बणा के। ठीक। चाचा, देख, थारे जिसा घर तो सै कोनी, जिसा भी सै, थारा ए सै, अपणा समझ के रहियो। अरे बात या कोनी, कदे तै दुखी हो जा, मेहमान तो एक दो दिन का हो, हम तो सदा खातर आए हां। किसी माड़ी बात करे यार पवन, तू मेरा भाई बरगा है अर तै इसी बात कह मन्नै। मैं तन्नै आजमाऊं था, म्हारा माड़ा हमारे दो पैसा ब्योंत हो जाएगा ना, तो हम और ले लेंगे। अरे मैं रांडा माणस सूं, मन्नै भी दो टूक पोयोड़े मिल जाएंगे। आओ देवर, हम तो कौण सां रोटी देण वाले, रोटी तो भगवान देवेगा, नसीब की सै। अर थमनै तो पूरी बात का बेरा भी कोनी। फराटा नू कहै, मेरे ऊपर शनि की दशा चाल रही है, देख लो, तड़कै नै थारा किमे नुकसान हो जाए, इसा कोनी करणा चाहवां हम। भाभी, सब कर्मां का खेल है। जब मन्नै सुख भोगणा होगा ना तो सुख मिलेगा, अर दुख भोगणा होगा तो दुख मिलेगा। इसमें किसे कहण तै किमे कोनी होंदा, अर अपणा आप नै दोषी ना मानो। शर्म तो फराटा नै आणी चाहिए, जो राम सीता जिसे भाई भाभी घर तै काढ दिए। शुक्रगुजार तो मैं तेरा हूँ, तन्नै दोस्ती का फर्ज अदा करया। हाँ भाई, बाबू, न्यू करो बैठ जाओ। अर चल, इसका किसा के चूल्हा चाल्हा, माले पतीले तो मूधे सीधे पावेंगे, रंडे माणस न्यूए पार, संभाल ले। दुख में काम आवैं नै, वो ए भाई हो आज के दिन। किसके दर्शन हो गए ये? जब तन्नै नू बेरा था श्याम इत आण लाग रही है, तो रास्ता कोनी बदल्या गया? फिर तू ना बदल सके थी? मैं अपना रास्ता क्यों बदल लूं? सीधी रास्ते जाण लाग रही मैं। तो म्हारा तो घेर में जाण का यही रास्ता है, हम तो जावांगे। तो मन्ने भी इसी रास्ते काम है, ठीक सै? काम सै? तन्ने ना फिजूली ने किमे भी काम। मन्ने 70 काम, तेरे तै बता के जाऊंगी के? एक तो ना घणी ऊंची आवाज में मेरे साथ बात ना करे, नहीं एक मारूंगी ना तो 32 के 32 बाहर ना आवेंगे। अच्छा, तू मारे घर में ठाली बैठूंगी, इसा दूंगी ना उड़ पे, अगले जन्म ताईं दांत कोनी आवेंगे। जाण दे, घणी दारा सिंह ना पाके, तेरे ऊपर सै शनि की करड़ाई। और आगा तो जिस रास्ते मैं आऊं ना, आगे ना टकरा जिए, रास्ता बदल लिए अपना। क्यों ना जाऊं इस रास्ते, इसे रास्ते जाऊंगी। यो रोड के तेरा बाप ने बनवाया था, तेरी माँ ने बनवाया था? अपनी हद में रह, मेरे माँ अर बाबू तक जाण की जरूरत ना है, पाड़ के सुखा दूंगी नहीं मेरी सौ काली ने। ए, तू तो ठाली हांडै लोगां गैल भिड़ती, मेरे बस की कोनी तेरे गैल माथा मारना। हाँ, जल्दी जा। तू ही आई थी, है ना? ए, तू जा ना, तेरी शकल भी ना देखना चाहूँ। बताऊं के? आ ना बता। तू जा, डिग जा, ना कलेश करवावे। बताओगे क्या जब जाऊंगी मैं? तेरी सासू और आओगी भाजी भाजी नागण की ढाल। तेरी भी किमे लागती होगी। मेरे तो कर्म फोड़ दिए मेरे फूफा नै ब्याह के ना। के हो गया? क्यों छो मारी है? छो मारण ते भी जाऊं के? अपना हाथ पल्ले तो किमे हाथ ना। नू बता, पहली नाटी थी, उनका नाम जमीन ना करवाई है, और आज वा दो पैसा की बीरबानी मेरे आगे बोलण जोगी सै के? के कह दिया? क्यों सिंगड़ू जाग रे तू? मैं ले वो, ये समझदार माणस ने कह राखी है, ले समझदार तै बैर भले और मूर्ख से यारी कुछ ना। एक पागल माणस आके मिल जाए ना, तो उस तै बड़ा टल के भी चल सके है। हो देवता, हाथ जोड़ूं तेरे आगे, इतना ना ज्ञान का पाठ पढ़ाया कर। बेरा उसने के कही है, जिस गाल तै मैं जाऊं ना, उस गाल में नजर ना आ जिए। क्यों? देश की चादर सै वा? कोई ना, मैं समझा दूंगा। वो कौन सी तमन्ना थी के? और अपना 20-30 सै, वा एक के सै। कोई ना, मैं कह दूंगा, तू रोटी खा दे मेरे, चल। जिद का बाट देखण लग रहा हूँ मैं। खा ले पलोथणे। तै लड़े ना करे, तो ये सारी के काम सै तेरे। फराटे, ओ फराटे। हाँ चाचा। ना मेरी छोरी सुननी मान ली के तमने? तमन्ना के कह दी उते? के कह दी सी? के कह दी सी? बुझी तने? हाँ तो गलत भी के कह दी? थमने कोनी बेरा, अड़ी ढूंढ में बड़गी, चढ़ गई मेरी करड़ाई, मार के रहा हुंदा। एक तो जबान संभाल के बात करे, वो तो छोरा सीधा है, तमने तो उसकी खराब माटी कर दी, सबके में अपना नाम करवा दिया। तम के सोचे, को बोलनिया कोन्या, मैं जीऊं सूं इब्बे। कुंडू, ये तो म्हारे घर की बात सै। हम राजी अर मेरे बालक राजी, तन्ने के मतलब है बता इस बात तै? तू क्यों मैटर ठा रहा है यो? मैटर तो सही ठा रहा चाची यो, वो तो दिहाड़ी मजदूरी करके खा, अर थम उसकी जमीन पे ऐश कर रे। क्यों, उसका किम्मे लागा देगा कोनी इस घर में? डिम्पल, अपनी औकात में रह भाई। ओ बेटा, घणे उफाणे मत ना आवे। हराम की कमाई तै घर बस्या नहीं करते, अर खरे आदमी की बात तै टल्या नहीं करते। देख राख्या चाचा तू खरे आदमी, इसा ए खरा हुंदा ने, तो अपनी बेटी का ढूंढ उड़ै बसण लाग रहा, उसने आराम तै बस लेण दा, आड़ै आके हंगामा कोनी करदा। फिर बसा बसाया तमने संभाल लिया। ओ चाचा, हाथ जोड़ूं, चल्या जा। मैं भी बेटा नुए कहूँ हूँ, हराम की कमाई हजम ना होया करे। तो इब तू के कहना चाहवै है? एक तो बार बार या हराम की कमाई की रट ना लगावे, मेरा हाथ उठ जाएगा। बेटा, यो काम तो तमने कर रखा है, अर हाथ के म्हारे कोनी है। ले जा भाई। भाई, रुक जा, चाचा। अरे, कम से कम चाचा हो गए। तो चल तू आगे नै हो ले। कुंडू, ये अच्छी बात कोनी, तेरी बालक गेला बालक हो रहा, के हराम की कमाई खा ली, तन्ने दे रखे हैं के किल्ले? बड्डे आदमी ना बालक समझाने चाहिए, उनका साथ ना देना चाहिए। ओ चाचा, चल तू आगे नै हो, चल। अरे डट जा। लेके जा रे। मत ना मारे ना, करे फालतू मानता हूँ। मान जा। तू जा ने। बताऊँ हूँ। जा, जा कुंडू जा। काम कर ले तेरा, चल जा भीतर ने। चल, चल, तेरा मारूं मुंह पे। ए नैना, लिया दवाई। ले भाई। पकड़ी रखे, पानी पकड़ी रखे। के बात है? अपने घर में गिलास कोनी के, स्टील के में ले आंदी? भाई, मैं तो स्टील के में भी ले आती, फिर डॉक्टर ने कह रखा है प्लास्टिक गिलास में दिया कर। राम जाणे। पिछली बार तबीयत खराब हुई, जद बोल्या स्टील के में लिए, इब के प्लास्टिक में लिए। भाई, मन्नै डॉक्टर तै कही थी कि मेरे भाई कै आराम ना होया, दूसरी दवाई दे दो कोई बढ़िया सी। फिर डॉक्टर नै दवाई बदल के दी अर दवाई गेल गिलास की भी कह दी कि स्टील के गिलास में मत दिया कर। ठीक सै बेबे, हाथ पां कसूते दुखां आज तो। भाई, हो जाएगा आराम, दवाई ले ली ना तन्नै। माए। हाँ भाई। ये कित गए सारे? दूध? हाँ, खाटड़ी चूंगा थी, फिर मैं काढ लिया। सुबेरे ही भैंस नै दिया कोनी था भाई, जा म्हारी खाटड़ी चूंगती होगी। उसकी माँ थी, चूंग ली तो कोई आंट कोनी, अर अपणे घर जोगा तो सै, चल जा काम। बाकी घर के कोनी दिखे, कित जा रहे हैं? भाई, माँ अर भाभी तो मंदिर में जा रहे हैं अर भाई भीतर लोट रहे हैं, बीमार सा हो रहा है। हैं, वो तो ठीक होगा। वो तो ठीक है भाई, तू किस मिट्टी का बन रहा है जो इतनी दया आवे है? तेरे गेल इतना कुछ कर दिया फिर भी। आए, किस गेल गलत कर दिया? भाई, इतना कुछ होने के बाद भी इतना हंस बोल के बतलाण लग रहा है म्हारे गेल। कोई और होता ना, लखा के भी ना देखे म्हारे कान्नी। ये रिश्ते हैं ना, इतने कच्चे धाग्यां तै कोनी बणे, जो रुपये की तराजू तै या मतलब जमीन तै न्यू टूट ज्या, ये खून तै जुड़े हो। भाई, या बात तो तू सोचे है कि खून तै जुड़े हुए हैं, ना तो आज की दुनिया में हर कोई इसा कोन्या। बेबे, तू चिंता ना करे। अरे, तू सै तो इतनी छोटी सी, बात कितनी बड़ी बड़ी मारे है। ये दूध भीतर ले जा, ठीक सै? दूध तो ले जाऊंगी भाई। हाँ। जब तू आ रहा है, तेरे तै बोल लूँ, बतला लूँ थोड़ी देर। कोई बात कोनी, तड़कै रक्षाबंधन सै ना, तू मेरे आ जाइए अर पूंछी बांध आइए, घर क्यां का जिक्रा करिए ना, तन्नै रोले करेंगे। ठीक है भाई। असल बात तो या है, मेरा भी जी करी जा मेरी बेबे नै मिलण नै, फिर के करूँ बेबे, बस ये घर के माहौल इसे पैदा हो गए। तेरी भाभी न्यू कहै, सनी की तो सास न्यू है, म्हारे तो घर में किमे दिक्कत कोई ना आज ताईं। कोई ना भाई, वो तो सै इनकी सोच सै, तू अच्छा अच्छा सोचिए, वही भतेरा। ठीक सै, तो मैं जाऊँ, हैं? ठीक है भाई। हाँ, ठीक सै। तमन्ना, सुणे के? हाँ, क्यों रुक्के मारण लाग रहे हो? अरे यार, 2 दिन हो गए किमे खाए, तन्ने संभाल है भी कि नहीं? तो घर के संभाल करण तो लाग रहे, और के करां? होंदा सै ठीक होवेगा, दवाई भी देण लाग रहे हाँ। अरे यार, एक रोटी बना के ला दे, इब खाण का जी कर रहा है। मन्ने घणे ही काम है, रोटी बनाने पे ही कोन्या बैठी मैं। आज तेरे खातर मेरे तै ज्यादा घर के काम अहमियत राखण लाग गए। तेरे धोरै इतना भी टाइम कोनी अक दो घड़ी मेरे धोरै बैठ के बातें कर ले, सुख दुख की पूछ ले। तू कित हांडी चाहे, बेरा ही कोनी। तेरा कहण का के मतलब है? मैं और कित हांडू हूँ, और कसम बनाऊँ हूँ? या बात तो मैंने कही है ना, मैं तो न्यू कहूँ हूँ, जो टाइम मेरा था, वो तो मेरे तै दे दे। तो इब तू के चाहवे है? तेरे कॉलर के बंध जाऊं के? दवाई तन्ने टाइम पे मिलण लाग रही है। आदमी बस एकली दवाई तै ठीक हो जाएगा, उसने देखभाल की जरूरत कोनी होंदी? अरे तेरी सेवा पाणी होण तो लाग रही, नै नै टाइम पे दवाई देण लाग रही, रोटी पाणी मिलण लाग रही। इब तू के चाहवे है? तेरे खातर जान दे दूं? जान तो कोन दी जा। अरे छोह में ना आवे, मैं बीमार हूँ, सर की नस पाटण नै हो रही पहली ए। बीर मर्द का मतलब के है, बेरा है तन्ने? सुख अर दुख दोनुआं में साथ रहना। आज मेरे में दुख की घड़ी के आई, तू तो मेरे गैल गैरां बरगा सलूक करण लागी। गैरां की बात तो तू करे ना, इस जन्म में जो कर्म तन्ने करे हैं वे तू भुगतेगा, और जो मन्ने करे हैं वे मैं भुगतूंगी। थोड़ी कही है, घणी समझ जिए। दादा लखमी किमे कह गया था, आज तन्ने वा साबित कर दी। ना कोई किसे का बाप और भाई, ना कोई मित्र प्यारा, ना कोई किसे का चाचा ताऊ, ना कोई और सहारा। या जिंदगी है दो दिन का मेला, कोई आ रहा कोई जा रहा, कोई योगी कोई जोगी बन के अपने कर्म निभा रहा। हाँ पंडित जी, किस तरह बुलाया, बताओ। भाई, बुलाया तो के था, जो तेरे दिमाग में फतूर बढ़ रहा है मेरे प्रति, ज्यां तै बुलाया है, और मैं गलती मानू हूँ। तै के गलती मानना है, के बात होगी? भाई, मैं ना लोभ में आ गया था अर फराटा नै बोल्या, ले तन्नै 21,000 रुपये दूंगा, पर मेरी भाभी के ऊपर नै लांछन लगा दिए। क्या करै? जो दिन नू कोनी कही थी, इस पर तो सन्नी का दोष है, नू है, भाई वो सारी झूठी थी। या बात तो मेरे दिमाग में बैठ रही थी। इतने दिन हो गया हमने न्यारे होया नै, कीड़ी का खुड़का कोनी होया। भाई पवन, वो झूठ नै ना मेरा बहुत बड़ा नुकसान कर दिया। देख, मेरा छोरा था, वो भगवान नै खोस लिया, अर मैं ना भीतरे भीतर घुट घुट के रह गया। मैं पवन के आगै कुकर फूटूं रै, कुकर फूटूं रै। तन्नै गलत करया था ना, अर तन्नै सजा भी मिल गई। वो स्याणे माणस नै कह राखी है, सारा लेखा जोखा आड़ै अर आड़ै भुगतना पड़ेगा। तो एक काम करिए, आगे तै ये काम कदे ना करिए। भाई, जो गलती करी थी ना, उसका नतीजा मन्नै मिल गया। अर टांग नीचे को कान पकड़ूं हूँ, आगे किते लालच में कोनी आऊं रे, अपनी मेहनत का करके खाऊंगा। मेहनत का करके खाओ ना, जिस तरह किसी का हवन करा के आवै, किसी के फेरे करा के आवै, उसमें तै चौथा हिस्सा तू दान कर दिया कर। जै तेरै कोई इतनी भी दिक्कत हो जा, तो मन्नै बता दिए। लटा बधाण तै, तिलक लगाण तै ज्ञान ना होंदा, यो तो ऑटोमेटिक भगवान नै दे है, चेतन करे है मालिक। भाई पवन, तन्नै मेरे ती नै बहुत समझाया, अर तेरी ये बात नै सारी समझ में आ गई। मैं गलती मानूं उस बात की, देख। ना, कोई बात कोनी, मेरे जै मान ले तन्नै मर्जी बता दी ना, तो भी मेरा कोई गिला शिकवा कोनी, ठीक सै जो होया, तो वो मेरे कर्म में लिखा था, वो बन गया। नू बता, जै मन्नै बेरा पाट्या अक मेरी घरआली कै शनि की दशा है, तो मैं फुट्या, गुस्सा उठ्या, 1% भी कोनी बोल्या ना। उस मालिक की जो मर्जी होगी ना, वो ही होगा, उसके बिना तो यो पत्ता भी कोनी हालै। तै अर मैं के उस तै वो करनी है यहाँ, मेरे तो जिद्दे पल्लै पड़ रही थी, लेकिन मैं फिर भी रोला कोनी करना चाहूँ था, मैं ज्यादा आराम तै चल्या गया। आज मेरा सुथरा घर बस रहा है, बस थारे बरगे दया ही मानूं या भी मैं। भाई देख, तेरी तो आत्मा साफ थी, तेरा तो सब क्याहें की मौज है, मेरे घर का ताला मूंद गया। कोई बात नहीं, भगवान तेरा भी ताला खुलवावै होगा, तू भक्ति करया कर। एक बार नू कह दे बस, जय श्री कृष्णा। जय श्री कृष्णा। देखो आंटी, मन्नै इनती सारी दवाई दे ली और सारे चेकअप करवा लिए, इनका कोई भी फर्क कोनी। बेटा, चाणचक दे ही बीमार होया था यो, इसी महीने में बीमारी बढ़ गई। दिक्कत के है इसकै, न्यू तो बता दो। माँ, के करेगी जाण के, इंग्लिश में बोलेगा, समझ में भी ना आवे तेरा कुछ। नैना ठीक कहवै है, इसकी बीमारी के बारे में बताऊंगा तो ज़्यादा टेंशन बढ़ेगी। यो जितने दिन जीवन है, इसकी सेवा करी जाओ। थारे कर्मां की सजा थमनै मिल गई ना, इब मैं जाऊं हूँ। आए तमन्ना, यो काम हमने के एकल्या नै करया था? तेरे फायदा खातर करया होगा, अर इब तू छोड़ के चाल पड़ी। माँ, थम भी सही हो जमा। बेटी, तन्नै ना बेरा इन बातां का, तू चुप रह। तो के करूं आड़ै रह के? थारे घर में मन्नै कदे सुख कोनी देख्या। इतने साल होगे मेरे ब्याह नै, बाळक का मुंह तक देखण नै ना मिल्या है। मन्नै नू लागै मेरी जिंदगी खराब होण लाग रही है। अर जै यो मर गया तो मैं तो विधवा हो जाऊंगी, किसके सहारे जीऊंगी? तमन्ना, हो जाएगा बेटी ठीक ही हो, ना छोड़ के जाओ तू इसनै। तू ही कर लिए ठीक, मैं ना। ए तमन्ना, बेटी, मान जा। अलग तो बतानी पड़ेगी के तन्नै? हाथ जुड़वा ले बेटी। मैं जोड़ूं हूँ कूणियां तक के, मैं ना डटूं 1 मिनट भी इब। निर्भाग लुगाई हो सै। चूरमा की क्यों मन में राखो, काल करे सो आज कर, अर आज करे सो ईब, ईब ल्याई बणा के। थोड़ा टपक दाण दिए। घणी काग लुगाई हो सै। के कह्या करो? पिचकारी आला। पिचकारी। आंगलियां में तो लिकड़ना चाहिए। ठीक सै, ल्याऊं बणा के। एक बात बताइए भाई पवन। बोल भाई। तू फराटा धोरै फेर रहण लग गया, के बात होगी? बात के होती यार, मेरे भाई की आसंग कोनी रहंदी, बीमार रह है। भाई का के फर्ज हो है, बुरे बखत में काम आणा। किस माटी का बण रह्या भाई तू? उसने तेरे गेल इसी करी, अर तू फिर भी उसका साथ दे है। देख, वो मेरा भाई है और तू मेरा दोस्त सै, तन्नै ये बात करनी नहीं चाहिए। जो तू मेरे कान भरण लाग रहा है। भाई, अपना लाग्या ना, ज्यादा पूछ ली। तन्ने पूछ ली ना, मैं बताऊं, मनुष्य जन्म ले करके, करके खाणा चाहिए। जैसी पड़ जाए वैसी ओट ले, प्रण निभाणा चाहिए। मेरे भाई के लिए गलत होया, ठीक होया, वो मन्ने कोनी बेरा। मेरे पै उसने मदद मांगी, मन्ने जमीन दे दी। उस टाइम मेरा यो फर्ज था। आज मेरा के फर्ज सै? मेरा भाई बीमार हो रहा है, उसकी सेवा करना। हो जाएगा ठीक, टेंशन ना ले भाई, सेवा। चालना कोनी के? किते? बेरा कोनी के, मेरे चाचा के छोरा का ब्याह है। फिर तू जा आ, मैं के करूँगा? मैं के करूँगा? गैला चाल मेरे। ना, मैं कोन जाऊँ। क्यों? कोन जाऊँ जी, कह दी मेरा भाई रहा। फिर तन्ने भाई चाहिए अक लुगाई? भाई। कहना तो कोनी चाहूँ था, पर आपने मजबूर कर दिया। मन्ने भाई नहीं, लुगाई चाहिए है। भाई, क्यां का बण रह्या था तू? मेरा आज भी वा बात दिल में घा करण लाग रही है। मैं भी इस्से घर के बीच में अर जिंदगी के उस मोड़ पे खड़्या था, जड़ै मेरे तै बाबू ने एक सवाल करया, तन्ने भाई चाहिए अक लुगाई? बिना किमे सोची समझी मेरे मुंह में तै लुगाई लिकड़ गई। लेकिन तू? हाँ, ना बोलो तू। तन्ने बेरा है ना, प्रिया संग कोनी। अब फिर अपना जी दुखावै है। जा तू, अड़ै क्यां तै खड़ी है? मैं तो थमने आजमावै थी, के कहो और के ना। रिश्तेदारी तो दो चार दिन की है, थारी गैला तो पूरी जिंदगी बिताणी है। अर रही बात फराटा की, देवर कोनी के मेरा, छोटा बाळक बरोबर है, कित्ते कोनी जाऊँ मैं। बावली, या बात कह के तन्ने मेरा दिल जीत लिया। आज मेरा भाई भी मिल गया और सच्चा प्यार करने लुगाई भी मिल गई। जा तो धर दे बैग। इस खातर खिचड़ी बना के ले आऊँ हूँ। बना ले। फराटा। राम राम पंडित जी। राम राम भाई, तेरी दो बे। कुकर आणा होया, फरमाओ। आणा क्यों होया? भाई, वो तेरे रुपये मेरे फाबे कोनी, मेरा अभी छोरा मर गया। तेरा गूगल पे नंबर बता दे, उसमें गेर दूंगा मैं। ओ भाई, हाथ जोड़ूं हूँ, मन्ने कोन चाहिए वे पीसे। उन करोड़े कर्मां की सजा तो मैं ही भुगतण लाग रहा हूँ। बहुत मुश्किल तै मन्ने मेरा परिवार मिला है, अर मेरी घरआली तो इब भी छोड़ के भाज गई। भाई, उन रुपयां ने तू गौशाला में दे दिए। भाई, वो रुपये तो मैं गौशाला में दे दूंगा, कोई बात कोनी। पर एक बात बताऊं तन्ने, या लुगाई ने किसे की कोनी होंदी, गुद्दी पाछे मत होवे, के बेरा किस टाइम पर बदल जा। इनके इतने कांधा जुआ के रहना है, तो दाब मरे, और जुआ हट जाओ ना, तो ये किसे की कोनी दाब मान्या करे। कोई बात कोनी पंडित जी, भगवान जिस राह चलावे उस राह चालना पड़े है, और जो है वो अच्छा खातर हो है। लेकिन मेरा यो फायदा होया, मेरा भाई श्री राम बरगा था, नू ला ले, उसने मेरे ते जीवन दान दे दिया। तू पहुँच और वे रुपये गौशाला में दे दिए। ठीक सै भाई। माँ जी, माँ। हाँ, के है? नू क्यां तै छो में बोलो हो? अरे तो है कौन, छो में क्यों बोलूँ था मैं? मन्ने मतलब है के तेरे तै? तेरा दिमाग में कीड़ा हो रहा है, तन्ने बेरा कोनी, या बहू है। माँ जी, मन्ने शर्मिंदा ना करो, मन्ने बहू होण का कोई फर्ज ना निभाया, मन्ने माफ कर दो, मैं इस घर में रहना चाहूँ हूँ। ठीक है, इस घर में रहना चाहो है? अरे रह लिए, पर मन्ने नू तो बता दे कौन सा हक तै, हैं? तू तो मन्ने उस टाइम छोड़ के गई थी जब मन्ने तेरी जरूरत थी, सिर्फ तेरी। ठीक है भाभी, भाई तेरे खातर पल पल तड़प्या है, और तू उस टाइम पर छोड़ के चली गई जिस टाइम पर मेरे भाई ने तेरी जरूरत थी। नैना, तू बेरा किसने समझाण लाग रही है? जिसके भीतर दिल नहीं, दिल के जगह पर पत्थर धरया है। नू बता, गलती तो तन्ने भी करी थी, के हमने माफ कोनी कर दिया? या अपने घर की इज्जत सै बावले। फिर बेटी, मन्ने नू तो बता दे, ताड़ै घर छोड़ के गई थी, फिर उल्टी क्यां तै आगी? मैं अपना बालक खातर आ गई, अर मन्ने मेरी गलती का पछतावा है। तम सारे मन्ने माफ कर दो। सुन ली तन्ने? के कहण लाग रही तमन्ना तू? बोल यार, एक बार फेर सुनना चाहूँ मैं। तू समझ या बात है, जिब तू गलत लाइन पर चाल रहा था ना। जा, ये बोझ तारण दे इसका थोड़ा तो पहले। तू जिब गलत लाइन पर चाल रहा था, जिब तो सारे काम उल्टे हों थे। अर तू सही लाइन पर चाल्या ना, तो भगवान नै आस भी कर दी। मानव शुभ कर्म करे जा, कर्म करे का फल मिल जा। अर यो तो तन्नै इब्बे मिल गया, आज ए मिल गया। बेटी, हमने तू कर दी माफ। गलती माणस पे होया करे, डांगर पशु पे नहीं। अरे बस बेटा, आज खुशी का दिन है और अपना पूरा परिवार एक हो गया। पवन, देखणिया नै और समझा दे। चलो। राम राम जी। या स्टोरी थमने देख ली होगी, लेकिन सबसे पहला सवाल थम के करोगे कि लास्ट में दिव्या नहीं थी, वो क्यों नहीं थी? क्योंकि वो लेट हो थी, उसकी गाड़ी या बस लिकड़े थी, हमने वा भेज दी। इस स्टोरी के माध्यम तै हम यह बताणा चाहवां हां कि हर गांव में, हर, मतलब, एक, दूसरा, चौथा, पांचवा घर छोड़ोगे ना, तो भोले ढोले बालक पाओगे। अर इस बरगे भाई हो ज्या, वो के करे हैं, उन नू समझे हैं, अक मतलब ये तो कोई फालतू है। भाई कैसी चीज जगत में कोई और दूसरी ना। देख, इस पे भीड़ पड़ी ना, तो काम कौन आया? बता बे फराटा। भाई। भाई। तो भाई कैसी कोई भी चीज नहीं है। इस तरह ये लालच तै या जा है ना, ये न्यारे पड़वा दे हैं, कदर घटा दे हैं। तो भाई की कदर करो, इस वीडियो हमने दिखाने की कोशिश करी है। एक छोटा टॉपिक और दिखा, जिस तरह ही आगे भाई, वैसे तो जो ब्राह्मण की जो उपाधि है ना, वह विष्णु भगवान ने अपने से भी बड़ी बताई। क्यों बताई? क्योंकि उस जो सृष्टि नै चला रहे हैं ना, वो ब्राह्मण ही चला रहे हैं। लेकिन कुछ ही के भी उन्हें ज्ञान कोनी। ऐसा मत करो। हम बामणां नै मतलब गलत कोनी बतांदे, लेकिन जो जिस तरह झूठ बोलते हैं, पत्रा नू देखते हैं, ऐसे कुछ पंडित जी हैं, हम भी पंडित जी हैं भाई। लेकिन कोई भी जिस तरह कर्म करणिया है ना, कोई भी जाति का, हम किसी का नाम कोनी लेंदे, वो गलत करे है तो उसका अपना नू कहा करे, शुभ कर्म के हो है। थोड़ी लंबी तो होगी शिक्षा, बताना चाहूँ, शुभ कर्म के हो है, भक्ति के हो है। जिस तरह मान ले एक डॉक्टर है, वो अपने निपुण तरीका तै उस डॉक्टरी लाइन नै पुगा दे ना, वह एक भक्ति हो है। जिस तरह मान ले पंडित जी है, तो अपने निपुण, जिस तरह चौथा हिस्सा अपना दान करे, अपने बालकां की गृहस्थी जीवन सुधरा चला, वह भी एक भक्ति हो है। भक्ति मेन या हो है, भक्ति वो सृष्टि है ना जो गृहस्थी जीवन की, वह भक्ति बड़ी बताई। बाकी स्टोरी के माध्यम तै हम समझ गए जो हम दिखाना चाहवां, हम तो छोटे से कलाकार हैं, प्रयास था हमारा। जय हरियाणा, जय भारत। बाकी मेरी लुगाई अच्छी बहुत है।